ओफ, ओफ, shut up, idiot. Sorry sir. आखिर ये अपराधी साला गया कहाँ? मोला तो बता के नहीं गया साहब। अब ये गधे की सिर की तरह कहाँ गया ये? गधा के सिर नहीं साहब, सींग, सींग। हाँ, हाँ, सींग, सींग, समझ रहा हूँ। अब मैं कहाँ जाके ढूंढूं उसे? ज्योतिष तीर चल के पूछबो साहब। क्या बोले? कुछू नहीं सरकार। हवलदार, अब चलो यहाँ से। मैं तो सोचत रहेंव साहब कि इही मेर छानी ला छा के रहे करबो। तुम ना आजकल निहायत ही बदतमीज हो गए हो, बेवकूफ। चलो यहाँ से अब। ये तो सबे आपे के संगत के असर हे गुरुजी। अब चलें, ढूंढना है कि नहीं ढूंढना है? चलिए। चलो। चाय तो सिरा गे प्रिय। एक तो एक कप चाय, तहूँ ला आजू बाजू से दूनों झन तीरथन, त का निपोर ले बाची? तैं तो एक कनी में हैलोजन लाइट असन तीर जाथस मोर प्यारी। तोला बार बार बताए हँव ना, मोर नाम प्यारी नो हे, नो हे, नो हे। हाँ, हाँ, तोर नाम प्यारी नो हे, तोर नाम तो हे बतासा। तेकरे सेती तो मैं चाह में शक्कर घलो नहीं डारँव मोर बहिरी। हाँ, तभी मोर संग कब बसी में छुछुआ कस भिड़े रहिथस। अच्छा, देख काकर फोन आए। मैं नहीं देखँव। देख। तोला बोल देंव ना कि मैं नहीं देखँव। अच्छा, अच्छा, एक काम करथन। दोनों मिलके उठाएंगे। हाँ। 50-50। टिंग टिंग। आहा। 50-50। हाँ। तो अइसे करथन, हैंडल ले मैं उठावत हूँ, टेबल तैं उठा। ओ। हेलो, हेलो, कोन हे? काकर फोन हे? कोन हे? हाँ, मैं बैकुंठ ले परमेश्वर बोलत हूँ। बैकुंठ ले परमेश्वर बोलत हे वो? अई, माने सरग ले भगवान बोलत हे? हाँ, हाँ। मैं सरग के भगवान नहीं, बैकुंठ के दाऊ परमेश्वर बोलत हूँ। तो पहिली काबर नहीं बताए जी तैं? बोल, का बात हे? मैं अपन बेटा ला तुँहर घर बर रवाना कर दे हूँ। हाँ, तो तोर लड़का इहाँ का पहाड़ पोतही तेमा पार्सल करे हस? अरे, कइसे भुला गे जी, तुहूँ तो अपन भांची के रिश्ता बर मोर लड़का ला देखे ला बलाए रहे। हाँ, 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 बने सुरता दिलाए जी। फेर बाबू, ओ लइका त इहाँ पहुँचे नहीं हे जी। अरे, कोनो हवाई जहाज नो हे, जौन बात कहत ले पहुँच जही। अच्छा, ठीक हे, ठीक हे। फोन ला रखत हँव बाबू। हाँ, हाँ। आहा। काकर फोन हे जी? अरे मोर बतासा, हमर भांची ल देखे बर टूरा आत हे वो। आही तो होत फजर ले आही? नहीं, आधी रात के आही। अरे पगली, घर ला बढ़िया ले जतन अउ नाश्ता पानी घलो तैयार कर। तैं फिकर झन कर, सब चीज एकदम चड्डी बनियान कस रेडीमेड हे। चड्डी बनी? हाँ। हाय हाय, मोर मिश्री के डली वो। बेशरम। ए, मर गेंव रे भगवान, मोर जियरा काट के रही रे टूरी। हाय। बतासा, ए बतासा। का हे? एक ठिन केला ल खा लो। केरा, केरा तोला फोकला तक ला नहीं खाने देंव, जानेस? बड़ बकवा हे राम। अतका बेर हो गे, सगा तको नहीं आथे, ओ केला। ए जी, अइसे लगथे बाबू आ गे हे। बाबू कोनो गाय गोरू नो हे, ते लागही। जा, फाटक ला खोल। हाँ, मैं नहीं खोलों फाटक ला। मरद ते हस, फाटक ला तोला खोलना चाहिए, समझे? चल जा फाटक ला खोल। अरे तो तहीं खोल देबे तो का तोर इज्जत चले जही वो? मैं नहीं खोलों बोल देंव ना, समझेस? अतका देर में तो सगा ह भीतर आके नाश्ता पानी तको झेल डाले रहतिस। तो देरी तहीं करत हस। अच्छा, त एक काम करे, न तैं न मैं, दूनों झन अधिया, ठीक हे? हाँ। अरे मोर मिश्री डली, मोर अनारकली, दमा दवइया हे, बहुत घेघर हस वो। चल, मोर रेल के इंजन, इंजन गाड़ी। तो 50-50। हाँ। ठीक है? तो एक, दो, अउ ये मिला के तीन। अरे प्राणनाथ। अरे, ये हमर होइया भांची दमाद मोर बिपाशा। बिपाशा नहीं, बताशा। अरे, अनारकली। चलो। दमाद आगे, चलो। काबर रिसागे दमाद बाबू दुलरू, काबर रिसागे? अरे, कइसे डर्राए डर्राए बइठे हस बाबू, आराम ले बइठ ना। तोर आघू मा तो बड़े बड़े बघवा भालू तको डर्रा जाथे, फिर ये बेचारा तो मनखे हे। बाबू, काय के मोर मिसेज के मजाक करे के आदत हे। अब बाबू, कुछ खा ना। ए, एक पकड़ थल्लो, पकड़। ये दमाद बाबू दुलरू, काबर रिसागे दमाद बाबू। ले बाबू, ले, ले खा, खा, खा जा बेटा, खा जा। हाँ, खा ले बेटा, खा ले, खा ले। पानी, पानी। अरे भोकवी, मुंह ला का देखत हस? पानी पिया। तोर हाथ टूट गे का? तैं पिला ना। अरे तोर तमाशा में रेलगाड़ी कस बाबू के प्राण छूट जही। जांगर चले ना जंगरोटा, खाए गहूं के रोटा। चल अइसन कर त 50-50, ठीक है? अरे चल 50-50 ले। टिंग टिंग। तुमन मनखे नहीं दादा, तुमन मनखे नहीं दादा, देवता, देवता। अब का बताए बेटा, बखत बखत के बात हे। हाँ। अब बेटा, तोर नाव का हे? अब मोर नाम? अरे हाँ, हाँ, बता ना, लजा झन। मोर नाम श्याम सुंदर हे। आहा, कतका गुड नाम हे, जइसन नाम तइसन रूप। हाय, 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 जइसे जाड़ा के दिन में धूप। आगे बीच में मुड़ी डाले बर। हाँ। का करबे दाई, खानदानी आदत होही ना। अही, ते ज्योतिष विद्या जानथस का? अच्छा, ये बता बाबू, तोर घर में गाय, बइला, भैंसी, बछरू, कुकरा, कुकरी, ये कतका झन हे? अरे, तुमन मोला कानी हाउस के चपरासी समझ लिया का? आय? अच्छा, जूते वाला है, दोनों गायब हो गया। मैं का करों राम, मोला बिपाशा मिल गे वो। सेवा? नहीं, नहीं, कोई बात नहीं, करना चाहिए। अब ये कहत रहे मैं, का है कि मोर का है, मोर पूरा खानदान के बारे में तुमन पूछ रहे हो, पूरा कांदा कस खोदिया खोदिया के। हाँ। है नहीं? हाँ। अब मैं चाहत रहा हूँ कि तुमन मोला बता देते हो तुम्हारे परिवार के बारे में। आले, ये है मोर पत्नी बतासा। अउ ये है मोर स्वामी रंगनाथ। हाँ, हाँ। अउ एक है हमार भांची दसोदा। भांची? लेकिन भांची तो दिखत नहीं। भांची हा अपन कॉलेज के सहेली मन संग पिकनिक में गे हे। हाँ, उही ल देखे बर तो तोला बलाए हन बाबू। कइसे वो? हाँ। मैं जानना चाहता हूँ कि आपके भांची के कद काठी कैसे है? कद काठी एकदम मनझोलन हे। नाक नक्श? भूगोल विषय कस एकदम सुंदर हे बाबू। वाह, वाह। कइसे? हाँ। आँखी, आँखी। नील कमल बाबू। होंठ कइसे? होंठ गुलाब के पंखड़ी कस सुंदर हे। आवाज, आवाज, आवाज। आवाज हा लता मंगेशकर कस सॉलिड हे। गा के सुनाओं? अरे नहीं, नहीं, रहन दे। अब मोला ये बता दे कि ओकर हाथ कइसे? हाथ एकदम नदिया कस बलखात, बलखात। वाह, वाह, कोन से नदिया असन? अब रहन दे, मत बता। अब पैर ला बता दे। पाँव, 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 पाँव। सुंदर हे, गोरा गोरा हे। चुक चुक ले हे। मेन चीज, मेन चीज। अब भाई, मोर मतलब दांत, दांत। अरे, दांत मेन चीज होथे ना। बौली नहीं होना चाहिए। दांत एकदम से ट्यूबलाइट कस चमचमात ले हे। अउ कुछ पूछना हे बाबू? अब नहीं, का पूछना हे, बस हो गे। अब आप मन के कहे के मतलब हे कि आपके भांची लड़की नो हे, मीना बाजार। आय। थोड़किन बेटा। हाँ, हाँ, हाँ। अरे, मिर्ची नहीं खा। हाँ, ऊपर। खा ले। पी। आप मन ओतेक अच्छा खात खवई करेव, ओकर सेती आप मन के बहुत बहुत धन्यवाद। अब मोला जाए के इजाजत दो। चुप! ये दुनिया छोड़ के नहीं, ये घर छोड़ के जाए के इजाजत मांगत हे। तैं भी ना एकदम पगला हस। तैं हा रोए धोए में पकड़ ले। मैं आने समझ गे रहेंव बतासा, अतका जल्दी का हे बाबू जाए के? अब वो का हे बाबूजी, कि मोर बहुत सारा फौजदारी के मामला हे ना, वो निपटाना हे ना। ये का बात हे, ना आत देरी ना जात देरी, मैं से नहीं जान दो बाबू। अरे बनवा में बड़े बड़े चूल्हा गोरसी बन जथे माता। अइसे कइसे होही बाबू? जइसे डट के खाए पिए हो, तइसे आँखी ला मूंदो अउ सुत जाओ मोर श्याम सुंदर। अरे मामला ला समझे के कोशिश करो भले मानो। ये बड़ अप्पत हे स्वामी, अइसे नहीं माने। चल, एला चिंगिर चंगर धर तो। सुत जा बेटा। अरे, अरे जा तो रस्सी लेके आबे। हाँ, देखो तो मोर ऑर्डर बिना तैं कइसे जाबे यहाँ से। अरे सुन ना। अरे जल्दी ला। अरे चल बांध, जल्दी बांध। अरे, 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 मोला काबर बांधत हस? गेहूं साथ में घूम के साथ में। हाँ? अबे सुन ना, मार खवा सारे। ले, ठीक है, बांध। का करत हस बाबू? तौरत रहेंव, तौरत रहेंव। बिन पानी के तौरत रहे? हाँ, मोंगरी मछली से। अच्छा, ये कोनो तरिया नो हे बाबू। हैं? हाँ। तभो बन जाथे ना। तोर तबीयत तो खराब नहीं है? अरे, इहाँ तो सरी किस्मत मोर खराब है, तबीयत खराब के का बात है? का होगे? जा ना, डॉक्टर ला बुला ना। इलाज करही। हाँ। जल्दी जा ना, डॉक्टर ला बुला ना। ते आराम कर बाबू, सुत जा, सुत जा, सुत जा, सुत जा। जा ना, डॉक्टर ला बुला के ला ना। डॉक्टर की का जरूरत है, मैं अपने आप ठीक हो जाऊंगा। कैसे लबरिया गोठियाथस? जा ना, बुला के ला ना। का होगे हो? का होगे तेमा? वाह, हमारे इतने डॉक्टर का जरूरत है? का मतलब? अरे भूल गया का वो जमाना? अरे मैं प्राइवेट अस्पताल में कंपाउंडर रहेंव, अउ ते रहे नर्स। आहा। ठीक केहेंव ना? हाँ, ठउका कहे जी। फिर तो अब एकर इलाज तो हमें मन करत। अरे, मतलब मोर इलाज तुमन करहू? त का बाबूजान? अरे, अइसने इलाज के चक्कर म तो हमर लव स्टोरी शुरू होए रहिस। कैसे बतासा? हाँ। अच्छा चल, इलाज के बंदोबस्त कर। मतलब मोर इलाज तुमन करहू? कैसे अलकरहा गोठियाथस गा? का होगे माता, कहीं गलती कहि पारेंव का? फेर का, हमन कोनो जोंक किरनी आन, जे तेमा धरबो अउ चिपकबो। हैं? हैं? आय? ये कहाँ खुसर गे वो? अरे छोड़ ना, आजा, ओ मोर लव स्टोरी के रानी। ए दाई, ए दाई। कैसे छेवरिया कस नरियाथस बाबू? अरे, एकर चुकता चेत तो पीरा डहार हे वो। त एकर चेत ला बिचेत करे बर अपन लव स्टोरी ला शॉर्टकट म सुना दे ना। कहानी के संगे संग इलाज तक हो जाही। मानी टू इन वन। हाँ ओ। तो सुन बेटा, एक समय के बात हे, अमावस्या के रात, मैं रंगनाथ अउ ये मोर बतासा, दूनों अस्पताल म नाइट ड्यूटी करत रहेन। उही रात एक झन मुर्दा निकलइया रहय। मुर्दा? हाँ, मुर्दा। चारों कोती छन, छन। नहीं, कुकुर मन। ठेंगरा मन गात रिहिस। ए सब ला देख के डॉक्टर मन भगा गे। डॉक्टर के भागे बाचे मैं अउ ये मोर बतासा। एतेक बेरा में एक ठिन मुर्दा के हाथ बतासा के टोंटा कोती धीरे धीरे आए। हमन जान डरेन बाबू के ये बतासा ला असक देही। बतासा डर के मारे मोर छाती ले लपट गे अउ लपट दूसर हाथ से मुर्दा के हाथ ला पकड़े हंव अउ अपन ददा से चबा डारे हंव। ये मुर्दा पट से मर गे बेटा, अउ इहीं ले हमर दूनों के लव स्टोरी हा के जीव म प्राण फूट गे। कइसे? हव, हव, बने। तुमन ला तो राष्ट्रपति पुरस्कार मिलना रहिस मोर बाप। हमन अप्लाई नइ करेन ना। कोन हे? अरे भाई, मैं हूँ इंस्पेक्टर जगत बहादुर सिंह। आ जाओ इंस्पेक्टर बाबू। अरे दरवाजा तो खोलो। हाँ? अरे दरवाजा तो खोलो। दरवाजा तो खुला हे जी। जय राम भैया। जय राम, जय राम। हाँ, बैठो। तहूँ बैठ। अउ बता भाई जगत बहादुर, सब ठीक? सब बढ़िया है। इधर से निकल रहे थे, सोचा आपसे भी भेंट करते चलें। बने करे भाई, बने करे। हमर साहब हा जब भी करथे ना, अच्छा ही करथे। Shut up! कुछ तो भी कहते हो। अभी हमन ड्यूटी पे नो हन साहब। सॉरी, सॉरी मिस्टर भोजराज भोतली वाले, सॉरी। ले का करबे महाराज, तोरो दिमाग कुकुर के पूछी कस ताय। Shut up, नालायक, बदतमीज, कुछ तो भी कहते रहते हो। जान दे, जान दे, छोड़ दे, हटा। अच्छा, ये जो लड़का जो अंदर गया है, ये कौन है? इससे पहले तो मैंने इसे यहाँ नहीं देखा पहले कभी। अरे, ये हमर लइका हे। लइका? ये लइका कौन है? तुम लोगों को बच्चा अच्छा हुआ है क्या रंगनाथ? अरे, ये हमर घर सगा हे, तेन लइका हे भाई। लइका? लइका लोग भी तुम्हारे यहाँ सगा आते हैं क्या? ये हमर छत्तीसगढ़ के रिवाज हे साहब। अच्छा। ये हमर होवइया भांची दामाद हे। अरे तो भाई, हमसे भी मिलवाओ। हाँ, हाँ, मैं अभी बला के लानत हूँ, रुको, रुको। जा, बला के ला। देखे, टुरकी के टूरी हामी स्वान बन के ऐश्वर्या राय तो की। अउ तो बाल बच्चा सब ठीक? हाँ। अरे बतासा, अरे बाबू लान वो। अउ सुन, नाश्ता पानी घलो लानबे। अरे रंगनाथ जी, नाश्ता वास्ता नहीं। अरे किसे बात करत हस साहब, अरे मैं रंगनाथ, ये ले भाई आगे। अरे बाबू कहाँ हे वो? बाबू ना साहब मन से लजात हे। हाँ जी, एला पूरा ससुर समझत होही। अच्छा लो, रंगनाथ जी, अब चलते हैं। जब से रायपुर राजधानी बना है ना, वीआईपी ड्यूटी का प्रेशर बहुत बढ़ गया है। हाँ, हाँ। अब हमें इजाजत दीजिए। आओ का? चलो। चलो। ये बाबू कहाँ गिस वो? बाबू बइठे हे अंदर में, लुका के एकदम से। अरे, अउ मगर मोर को फिर शुरू हो गया। एकदम से ना डोकरा। ये कइसे चूसे आम कस पड़े हस बाबू? का होगे बाबू? का बात हे, बता तो जी। सही तय, बिन बताए तोर दुख दर्द ला कइसे जानबो? मोला 10 रुपया चाहिए। हाँ, 10 रुपया? काबर? टिकट कटाए बर। हाँ, कल्लू दादा ला कहिके तोर फोकट म टिकट कटवा देबो। अतके बर नंदिया बइला कस थोथना ला उतार के बइठे हस। हाँ। हाँ, बिपाशा डार्लिंग, बताशा डार्लिंग, एला एक ठिन 10 के नोट दो। एला एक ठिन 10 के नोट दो। जइसे 10 के नोट ह ये पेड़ म टंगे हे, 10 के नोट ह दो। अरे पगली, सब नहीं, दया धरम के भी मूल हे। अउ ये बपरा तो हमर होवइया दमाद हे वो। हाँ, चल, रुक जा। अब मैं प्रस्थान करत हूँ। कहाँ बाबू? का करत हो कहिथे? अरे, प्रसाधन हो, माने जावत हूँ। मैं अनाथ सुने हों जी। हाँ, मैं अनाथ सुने हों जी। तोर एंटीना तो अउ भारी हाई फाई रहिथे। पाँव परत हँव। हाँ, जीत रहा, जीत रहा। कोन अस बाबू तैं? मैं बैकुंठ वाले परमेश्वर दाऊ के बेटा हूँ। के नंबर के बेटा अस बाबू तैं? के नंबर के? का मतलब है? माने 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9। अरे भाई, मैं अपन दाई ददा के अकेला औलाद हूँ, अउ पिताजी हा तुंहर भांची के रिश्ता बर मोला भेजे हे। हाँ? तैं परमेश्वर दाऊ के बेटा हस त ये कोन हे जी? मैं बताता हूँ ये साला अपराधी कौन है। ये जेल से भागा हुआ फरार मुजरिम है, कैदी है। परेशान कर रखा है साले ने, ढूंढ ढूंढ के परेशान हो गया। अरे मैं का करूं, मोला जबरन बैठा के रखा है मन। नहीं नहीं भाई, ये साले 10 रुपया घलो हमर धरे अउ दामाद बन के। ए साले पैसा दे। अरे 10 रुपया ला। ए हे हमर दामाद, पकड़ एकर हाथ। अरे ये भांची दामाद हे, पैसा दे बे। दे, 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 दे। 10 रुपया। ए बे, ला साहब, नहीं तो मार दे साले। ले, ले जा, ले, ले जा। साले चोट्टा। क्यों हवलदार, सही है ना? इसीलिए मैं हमेशा एक ही बात मारता हूँ। बात नहीं साहब, डायलॉग मारता हूँ, डायलॉग। हाँ हाँ, मिस्टर भोजराज धोती वाले, डायलॉग, डायलॉग। तो क्या है डायलॉग, बोलो। बिना चिन्हे जाने मनखे ला बिना पहचाने अपन घर में मत खुसरन दो, और कभू ऐसा मौका पड़ जाही तो पास के थाना में जाके रपट लिखा दो, नहीं तो कोनो नौकर बन के, कोनो रिश्तेदार बन के, आ साले, कोनो ऐसा दामाद बन के घुस जाही और चोरी हत्या करके चला जाही। त ठीक बोला ना साहब? सही बोले हवलदार भोजराज भोसड़ी वाले, सही बोले। चल। बाबू, तें सच्ची दामाद हस ना? हाँ, अपन फोन करके अभीचे पूछ लो भाई। गौकिन। हाँ, अंते तंते ला बिठा लेथव तुमन। गौकिन ना बाबू, पैसा तो आए दामाद हे ओरिजिनल। ले बाबू। ले बाबू। अरे, ए, समझ के रख ले, ले बाबू। अच्छा, कहाँ फंस गए हैं? ते सही दामाद हस ना? ए, तो हराम बेटा। तो चाय पीबे? ये चाय पिलाओ, फिनिश कर दे। मोर घरवाली, मोर बाई, मोर ज्वारा, मोर साथी, अरे आइसक्रीम खा के फरार हो गे जी, अरे आइसक्रीम खा के फरार हो गे जी। आय। हे भगवान, जवान टूरी संग शादी कर परे हंव, मइके गे हे, थोड़किन ध्यान धरबे, बचाबे ओला। आज सजे के मौका मिले हे, कभू कभू मिलथे। ए मोर साथी रे, मोर साथी रे। ए दे जाय में ओकर खूंटी निकल गे, कोई बात नहीं है, कोई बात नहीं, एला लगाओ। आहा। आज बाजार जाना है और बाजार के सबला भसकाना है। आज भी काहे के मोर भांची भी आए हे, हो सकथे उहू जाए, पर ठीक है। लिपस्टिक लगा। अरे बस कर ना मम्मा। मोर भांची, मोर करिश्मा कपूर, मोर करीना कपूर, अरे मार्केट जाए के मामला है, थोड़ा सज धज के जाय ल पड़थे भांची। अरे अतका बेर में तो गज भगवान के झांकी को तैयार होथे, फिर तो सजना धजना तैयार नहीं होए। अच्छा, चल बाजार ले आके सज जाएंगे, ठीक है? हाँ। भांची, सामान लाए बर झोला धरे हस कि नहीं? मामा, तैं झोला के बात करते, मैं अतके बड़े बैग धरे हों। तो ये बैग ला का करबे हो? मामा, जिंदगी में पहली बार तो मार्केट जात हों। फेर खरीदारी तो करहूँ ना कुछू। काय पाप करे हों भगवान, जेमा अइसे भांची दे हस? कुछू कहेस का मामा? नहीं, कुछू नहीं केहेंव भांची। चलना हे बाजार मामा भांची जाबो, ममा मरही भांची के भला होही रे। हाँ, छोटू। Yes boss. तैं एक काम कर, तैं आज शारदा चौक चले जा। Yes boss. जा। अउ बड़कू, तैं एक काम कर, तैं टिकरापारा चले जा। ओके बॉस। हाँ, अबे। हाँ बॉस। ला। हाँ बॉस। हथियार। हाँ बॉस। हाँ, बड़ा समझदार हस रे। एला धर। हाँ बॉस। छत्ता ल खोल। हाँ बॉस। एक मिनट यार। हेलो। हाँ गुरबीर जी, नमस्कार। आप ला भी भैया नमस्कार। हाँ, मिल गे ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ओके बॉस। कइसे रे? बॉस, बॉस। बने भीख मांग लेथों कि नहीं? बॉस, बिल्कुल उस्ताद। तैं मोर असली उस्ताद हस। बिल्कुल। अबे चेला हस बे। साले उस्ताद बोलत हे। रुक जा ना यार। Sorry boss. दे दे, अल्लाह के नाम पे दे दे बाबा, दे दे, दे दे। हे राम, हे राम। अबे पाछू खड़ा हो ना बे। बॉस, आप आगे सरकोगे तब तो बॉस। आगे चल के मांगना है बेटा, एमे नहीं खड़ा होना है। अच्छा बॉस। हैं? हाँ, कार में खड़ा करके आत हूँ। हाँ बॉस। ओकर बाद मांगेंगे। हाँ बॉस। धर। हाँ बॉस। इधर खड़े रहिबे। हाँ बॉस। कार ला ओती खड़ा करके आत हूँ। हाँ। हैं? हाँ बॉस। चल ओती खड़े हो, चल। हाँ बॉस। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, दया धर्म की बात है, दे दे। अल्लाह के नाम पे दे दे, गरीब भिखमंगा ला दे दे, ग्राहक मन ला कंटिन्यू भेज दे भगवान, अल्लाह के नाम पे दे दे। अरे बटू, हाँ उस्ताद। आज सांझ की पिक्चर देखना है बेटा। हाँ उस्ताद। है ना? हाँ उस्ताद। बाबूलाल टाकीज में मोर छइहां भुइयां लगे हे, तेकर टिकट ले आबे तो। हाँ उस्ताद। हैं? हाँ। अउ ला सिगरेट निकाल, अभी कोई ग्राहक नहीं दिखत हे। हाँ उस्ताद। दे दे, अल्लाह के नाम पे दाई बहिनी मन दे दो, अंधा भिखारी के ऊपर दया कर। अबे जल्दी निकाल ना, ला जलाबे। हाँ उस्ताद। अबे कोनो ग्राहक आ जाही नहीं, जल्दी जला। हाँ उस्ताद। हैं? अउ टिकट भुलावे मत बेटा। हाँ उस्ताद। अबे मुंह जला दे बेटा। ठीक से जला। नहीं उस्ताद। दे दे, अल्लाह के नाम पे दे दे। उस्ताद। हाँ। अल्लाह के नाम पे दे दे बाबा। बेटा, मैं सिगरेट पियत हूँ, तैं ओती ओती देख, कोई ग्राहक आही त मोला कोचक देबे। हाँ उस्ताद। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, दे दे। अंधा भिखारी हों, दाई हो, दे दे। ग्राहक मन कंटिन्यू हो, 100 रुपया, 50 रुपया वाला हो। साले सिगरेट गिर गे बे, मत उठा। दे दे। हे राम, हे राम, हे राम, दे दे, दे दे। अंधा कनवा ला दे दे भैया, बाबू साहेब दे दे। चिल्लर हे? हाँ चिल्लर हे, कतेक चिल्लर चाहिए बता। 100 रुपया के। हाँ दे ला, मैं देत हूँ। अरे जल्दी निकाल। निकालत हूँ भैया। अरे सुन, सुन, सुन। का हो? अरे अजीब आदमी हस यार, 100 रुपये दूहूँ कहात हस, 2 रुपये ल देत हस, अजीब आदमी हे। कहाँ ते यार, अंधरा हस, फेर तोला कइसे दिख गे भाई? भैया, हमर बॉस हा अंतर्यामी हावे। ले भाई, तोला देरी होथे, निकल, निकल। दे दे, अल्लाह के नाम पे दे दे, मौला के नाम पे दे दे भैया। दया धर्म के नाम पे चार पैसा दे दे बाबा। ये भिखमंगा ऊपर दया धर्म कर दे बाबा। चार पैसा दे दे डोकरा। सियान दे दे, लइका मन दे दे, टूरी मन दे दे। अबे कोई दया धर्म नहीं करना है हमला। का बात है उस्ताद, मूड खराब है का? अरे यार, एक तो ये भांची कतका खर्चा में बिठाही, तेकर फिकर में मैं बर्फ असन घुरत जात हूँ। ओ ऊपर ले तोर चकल्लस। अरे मामा, दू चार पैसा दे देबे तो कहाँ जाही? हाँ। बेचारा। बने कहाथे। भिखमंगा है। गरीब दिखत हे। अरे साला कलेक्टर असन दिखत हे तो। ए, भीख नहीं देना है, मत दे, लेकिन अपन को कलेक्टर बोल के गाली नहीं देने का, क्या? आए? मोर नकल करथस बे? दे। मोर नकल करथस? रहन दे, रहन दे, गरीब हे। अरे काय बाजत हे वो? बाजत हे का? पकड़। का पकड़ो? मोर कटोरा ल धर। हाँ, ऐसे बोलना तो। ए नोनी, ते लौठी ल धर। ए, सीधे धर। सीधा धर, इसने खड़े रह मोर जैसे। आए? हेलो, हेलो, हाँ खंडेलवाल जी, हाँ, how are you? हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। अरे यार, that is not यार, इम्पॉसिबल यार। अब, हाँ, ठीक है, ठीक है। अरे, that is not possible यार, that is not possible यार। देखो, देखो, आप सुनो, मेरी बात को सुनो आप, आप मोर बात ला सुनो आप। आप का है कि वो ब्याज के मोर 2.5 लाख रुपया ल ना तुरंत भिजवा दो आप। और वो 2.5 लाख रुपया के साथ साथ ना, 2.5 लाख रुपया के साथ साथ आप एक काम, 2.5 लाख रुपया के साथ साथ का है, आप वो इनकम टैक्स के फाइल जो आप पिछले 6 महीने से रोक के रखे हो ना, तिहू ल भिजवा दो आप। हाँ, हाँ, हाँ। अरे बहुत जरूरी है यार वो मोला। अरे इनकम टैक्स के रेड पड़ जाही मोर यहाँ, ते समझे कर कोई बात ला। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, बहुत जरूरी, कल शाम तक बिल्कुल आ जाना चाहिए। हाँ, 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 ठीक है। अब कटोरा ला देथस डोकरा कि तहूँ ल कोनो एरिया में अपॉइंटमेंट दो? ए, से बात करथस बे? ते अपन असन भिखारी समझे हस का? ए, ग्राहकी बेरा में फालतू बात झन कर, निकाल 10-20 रुपया और फूट यहाँ से। आहा, 10-20 निकाल और फूट, जइसे तोर बाप के चाहत हूँ। वो मारहूँ साले हरामजादा, समझे का हस बे? ये हाँ? फालतू बात झन कर, नहीं तो। भिखारी भैया, भिखारी भैया, ते अपन ना ये हथियार ला ना अंदर रख, मोला अब्बड़ डर लगथे। ते भी कसे खिचोड़ा हस मामा, 20-10 रुपए निकाल दे ना। इसे का? हाँ। चल दे देथन बाबू, तहूँ का नाम लेबे? तो भी के याद रखबे। हट। बाबू, अरे रुक ना। ये 20 के नोट मा 10 पैसा काट के 19 रुपया 90 पैसा वापस कर देते भिखमंगा बाबू। ए, ये 20 रुपया ना मोर सबसे कम रेट है। समझ गेस ना? भीख देस तेकर बर धन्यवाद, है ना? और चल रस्ता नाप यहाँ से, ग्राहकी के बेरा है, फालतू समय मोर खराब झन कर। आज सुन, हाँ। ये लड़की कोन है सियान? आय? ए डहरा, कस जी भिखमंगा, ते तो अंधरा हस ना रे। 100% सियान। तो तोला किसे मालूम ये लड़की है? मैं सियान हूँ, ये कटोरा है, ये लकड़ी है, ये टोपी है, ये चश्मा है। अरे चुप! साले तहूँ बड़ा बेवकूफ हस सियान। मैं बेवकूफ हूँ जी? हो, 100% बेवकूफ हस। का परसेंट? 100% बेवकूफ हस। मैं सही में बेवकूफ हूँ भांची? अब कहाथे तो सही जो ही ममा। अच्छा ठीक ठीक। ले बता तो, किसे बेवकूफ हूँ बे? तो सुन, फटे हुए चटाई, का होथे, जैसे हर फूल के खुशबू अलग-अलग होथे, जैसे हर चमन अलग-अलग होथे, उजड़े चमन, वैसने नोट के अलग-अलग कलर, अलग-अलग नर अउ मादा ओकर किसम होथे। समझे? हाँ। सूखे हुए, चूसे हुए आम। पर मोला कहीं खुशबू नहीं सुंघाई आए जी। वो सुगंध बर तो स्पेशल नाक चाहिए डोकरा। आए? अंडरस्टैंड? अंडरस्टैंड? मैं तो मोटर स्टैंड सुने रहे हूँ। हाँ। त मोर प्रश्न रिहिसे हाँ। कि ये कन्या कोन हे? ये कन्या हा मोर भांची हे। हैं? हाँ। तोर भांची हे? नहीं तो का तोर भांची हे बे? अरे राम, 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 राम। अच्छा बता तो। हाँ। बता तो एकर दाई के नाव का हे? काबर? अरे ते बता तो सही। एकर दाई के नाव हे कल्याणी। अब ते बता, एकर ददा के नाव का हे? एकर ददा बेचारा स्वर्ग सिधार गे हे बेटा। अरे राम, राम, राम। ओहो। चुप हो जा बेटे, चुप हो जा। ते कइसे लोकवा मारे कस मुक्का असन हो गे हस जी? तुंहर मन संग बड़ा अलकरहा टेस्टी हो गे सियान। बाबू, मोला लागथे मैं तोला कहूँ देखे हँव। अब आधा घंटा ले मैं खड़ा हँव त नहीं देखबे जी। अरे इहाँ नहीं यार, मैं तोला कहाँ देखे हँव? अरे जहन्नुम में देखे हस। हाँ, जहन्नुम में। आय, ते कइसे बात करथस जी? अउ का हे तो? अरे आजेच पहिली बार मैं ये सिटी में आए हँव, अउ ते कहिथस कि मोला कहूँ देखे हँव कहिके। अब देखे हँव तभी त कहत हँव बाबू। अरे का देखे हस? ते ह ना अपन आँखी के इलाज करा गौंटिया। आय? का मैं एला आंधरा दिखथों का वो? चल ना मामा, तहूँ जोंक असन चिपक जाथस। चल। अरे भांची भाई, बैठ, बैठ, आराम से। देख, मैं एला जरूर कहीं देखे हँव, मोर आँखी धोखा नहीं खाए वो। अरे माँ कसम, मैं देखे हँव, कहत हँव, फेर ना, चल, चल करत हस, रहा ले ले, पूरा झाड़ी लेन दे। कइसे बाबू, तोला कुछ सुरता आइस का? मैं तोला कहाँ देखे हँव? अरे मोला कुछ सुरता नहीं आय, ते अपन आँखी के इलाज करवा। अरे आँखी ठीक हे बे। ओहो, पर सुरता नहीं आवत हे। चुप ना यार, त का प्रण कर डरेस यार के हाँ कि जान के रहिबे। अरे माँ कसम, जतका के ते भीख नहीं देस मोला ना, ततका के मोर जीव ल खा डरेस। ए ले बाबा, तोर 20 रुपया, ए ले भैया, ते तुरंत वापस ले, अउ मोर पिंड ला छोड़, मोर पिताजी, तोर पाँव परत हँव मैं। ले ना मम्मा, अब तो तोर पैसा तोला मिल गे, तो पाँव परत हँव, चल ना। अरे भांची, 2 मिनट के शांति अउ जीवन भर के सुख। देख बे, मोला बुद्धू झन बना, समझे? नहीं तो साले अस मार मारहूँ, अस मार मारहूँ फिलफिली, कि चार भांवर किंजर के साले दनाक ले गिर जबे, समझे? अरे सूरदास के विश्वास कर बाबा, सूरदास के विश्वास कर। ये शहर में आज मैं पहली बार नवा नवा आया हूँ। अरे मोला सुरता आ गे हे रे, सुरता बेटा, ते उही चोर हस साले, जे मोर घर होइया भांची दमाद बन के आए रहिस, अउ साले 4 घंटा डपट के खींचत रहिस, भका भक, भका भक, कइसे रे? Shut up! दबकारत का बात सही है? अब मोला समझ में आ गे तोर प्रॉब्लम का हे। का प्रॉब्लम हे? सुन। आय। मैं बतात हूँ। हाँ, बता। मैं तोला असली स्टोरी सुनात हूँ। कइसे? पूरा ध्यान से सुन। हाँ। नोनी तहूँ सुन। हाँ, सुना। एक समय के बात रहिस। अंधियारी के पाख रहिस। एक साथ हमन अफ्रीका के घना जंगल में मोर दाई ह तीन भाई ले जनम दिस। एक साथ तीन भाई ला? अरे, तो का इंस्टॉलमेंट में दिही का? नहीं, नहीं, नहीं। आगू सुन। हाँ, सुन। ओकर बाद हमर दाई ह हमन ला तीनों भाई ला राजिम मेला घुमाए ला लेगिस। ओए हाय, राजिम मेला, भगवान दर्शन, आहा। अउ खसट्टा डोकरा। आय। सुन। हाँ, बोल। वो राजिम मेला में हमन तीनों भाई बिछड़ गेन। बहुत जुलम होइस बाबू, बहुत जुलम होइस तोर ऊपर। तो एक भाई के नाम बंजारी हे, जेन मैं हरों। अच्छा, अच्छा, ठीक हे। अउ एक भाई के नाम गिरधारी हे, गिरधारी? जेन ह छत्तीसगढ़ी फिल्म छइहां भुइयां में काम करे हे। अरे वो छइहां भुइयां के दाढ़ी वाला। हाँ। वो खलनायक रहिस हे ना रे। हाँ। वो गिरधारी पांडे। हाँ। गौकिन तोर भाई हे। हाँ। अरे बहुत साले बढ़िया एक्टर हे साले हे, मगर गुंडा हे वो। अरे चुप। हाँ। आगे सुन। हाँ। अउ तीसर भाई के नाम बंजारी हे। अबे। जेन चोरहा हे। अरे अब्बा। अउ उही हा चोरी करथे, अउ ओकर सजा हमन ला भुगतना पड़थे बबा। अउ उही हा तोर घर में भांची दमांद बन के खुसरे रहिसे, अउ 4 घंटा ऐश करे रहिसे। अइसे का? हो। तो ठीक हे, हमले गलती हो गे सूरदास, क्षमा दे दे भाई। अउ ओकरे भोरहा में ते मोला चोर कहत हस। नहीं, नहीं बेटा, मोर ले गलती हो गे। अउ सुन, मैं 20 दे देथंव। ए 20 ला ते धर ले। अउ तोला विश्वास नहीं हे तो तोर पढ़े लिखे भांची ला पूछ ले कि अइसनो हो सकत हे कि नहीं। हाँ, अइसे हो सकत हे का? हो सकत हे। वो डुप्लीकेट नहीं देखे शाहरुख खान के? हाँ। अच्छा, अच्छा। उसमें ना शाहरुख खान के ना दो दो रोल रही, दो दो शाहरुख खान रही। दू ठीक शाहरुख खान। हाँ, और एमे तीन ठीक। आहा, बंजारी, गिरधारी और मुरारी। तो एक हे साले गुंडा, एक हे आंधरा, एक ठीक चोर। चुप! डांटत काबर हस? सच बोलना गुनाह हे का सूरदास? ये दे दे। पैसा ल धर ले, धर ले, ए ले हाथ में पकड़। हाँ, कोनो बात नहीं, हमर ले गलती हो गे प्रभु। अब हमन जात हन। ते सचमुच में अरे हव ना यार, खसट्टा डोकरा, ते मोर बात ला मानत काबर नहीं हस? ते पिंड ला छोड़ ना यार, मोर धंधा पानी के मटियामेट चौपट करके रख देस रे साले उजड़े चमन। काय चमन किथस ते बार बार रे? काला किथे बे चमन रे? चल ना मामा। अरे मगर ते उहीच हस ना, सूरदास हस ना? हे भगवान। अरे रह तो ले ले, चल चल। माफी तो मांगन दे। अच्छा अंधवा भैया, मोला क्षमा कर देते गा, गलती हो गे, समझे? मैं तोला माफी नहीं दे सकंव। काबर? काबर के ते मोर अपमान करे हस। अउ मैं तोर ऊपर मानहानि के दावा करहूं। अइसे झन करबे प्रभु, नहीं तो मोर घर बार भीग जिही। मैं हा मानहानि के दावा करहूं कहि देंव, मतलब कहि देंव। अरे मैं कोई नेता नो हंव, जेन पल पल छीन छीन अपन जबान ला बदल दूं। ये सब काम के पैसा ले लेते ना दादा, अब मोर ऊपर मुकदमा झन करते। ठीक हे, ठीक हे। मोर इज्जत के आगू में पैसा कोई मायने नहीं रखे। हाँ, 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 हाँ। समझ गेस ना, हाँ, साले खसट्टा डोकरा? हाँ, बोलन दे। हाँ, हाँ, बोल। लेकिन तोर भांची ला देखते हुए, हाँ। अउ ते गिड़गिड़ात हस तेला। हाँ। मैं हा समझौता करे बर तैयार हूँ। हाँ। बता, कतका पैसा दे सकत हस? मैं तो गरीब आदमी हूँ, कंसेशन नहीं करबे जी। क्यों बे साले, क्यों रंगनाथ, तुम फिर इसके चक्कर में फंस गए साले के? क्यों? ए, साले, ए, साले, ए, तेरे शर्म नहीं आती? ए, चोर साले, ए, नालायक, कुत्ते, कमीने, अरे, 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 पाजी, साहब, तेरा साहब, कितना मना किया मैंने, हैं? साले नहीं तो। अरे, अरे, जान दे साहब, एला जेल ले जादा तो तोर गाली हो जाए साहब। मैं तो हूँ ना, कैसे बे? हरामखोर, बस साले। कमीने साले, ये कैसे? काबर नहीं माना साले। सकते, हैं? अरे तेरी। अउ का कही जानत हस साहेब? का कह रही? ए, मैं तोला कह रहा हूँ ना, वो मोर आँखी धोखा नहीं खाते, मरे जात हस बार बार, बार बार। अउ साले काय किथे मालूम हे कि छइयां भुइयां फिल्म के गिरधारी पांडे एकर भाई हे। ये चोर बदमाश के भाई हे, फिल्म में काम करी। सिनेमा कलाकार अउ चोर बदमाश। ए, अउ मार, अउ मार, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। बैठ गाड़ी में, बैठ गाड़ी में। हट। बैठ, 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 बैठ। निकालो साले ला। अउ ते साले चोर साहब, भाग, भाग साले। चोर ऐसी, ऐसी। साले। चलो, हाँ, हाँ, हाँ। अब आप मन ला भी कहत हूँ कि कोनो भी चोर उचक्का मिले, ओ चोर उचक्का पे भरोसा झन करो। ये जतका चोर उचक्का हे, एको किथे मैं गिरधारी पांडे के भाई हूँ, कोई किथे काकर भाई हूँ, चोर ले बचाओ अउ पास के पुलिस थाना में रिपोर्ट करो भाई, नहीं तो मोरे जइसे हालत हो जाही। जय श्री राम। चल।